काला बताबे ओ परमिला, मैं खुद हलाकान हूँ अपन घर वाला के नाम से। निमगा जोजवा हे भोकवा। जब ले बिहा होए हे, मैं एक दिन खुश नइ हँव। हलाकान हो गे हँव, परेशान हो गे हँव पूरा। कभू कभू तो लगथे मैं एकर से ना तलाक ले लँव। हाँ, सही कहत हँव, जादा होही ना त तलाकेच लहाँ। मोर बेटा करा तलाक के प्लान करत हे ए टूरी श्रेया ह। वाह रे चंडाल, खुद तो एक नंबर के कोढ़िया लाल हे, एक काम ढंग से नइ होवय, अउ मोर बेटा ला अनाप सनाप बोलत हे। जरूर एकर कहूँ चक्कर शुरू हो गे हे। रा, बगलू ला आन दे, फिर बतात हँव ओला। गुल गुल भजिया खा ले, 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 गोरी तैं धनिया डोली, मोर संग तैं हरदा दरिया गा ले मन के गोरी, मोर संग तैं हरदा दरिया गा ले, संग मा जाबे तरिया जाबे वो। बगलू, एती आ तो। हाँ माँ, बोल। तैं कोन चंडालिन करा बिहाव कर डारे हस रे? तहीं तो पसंद करे हस वो, मोला कहत हस। अच्छा, मोरे पसंद रिसे ना? हाँ। अउ अब का होगे तुमन दूनों सास बहू के बीच में? तुमन दूनों झन के तो हमेशा कलेश आय वो। बेटा, अभी हमर बात नो हे रे। त काकर बात आय? कइसे बताओं तोला रे जोजवा? अरे बिंदास बता माँ। सुन पाबे? हाँ, मोर दिल पथरा कस मजबूत हे। त खाली बता का होइस? साग म नून जादा डार दिस, धन गोबर सइते ला जाय ला मना कर दिस? ओहा तोर से तलाक लेहाँ कहत हे रे बेटा। हाँ, तलाक? तलाक? तलाक ले? हाँ बेटा, हाँ। तलाक? चुप हो, तोर कान भैरा गिस होही, वो आने कुछ कहिस होही, ते आने कुछ सुन ले होबे। बेर्रा, कुछु आने तान नहीं सुने हों मैं, हाँ। मैं एकदम सही सुने हों रे। ओहा तोर से तलाक लेहूं करके सोचत हे। पर ओहा अइसे काबर सोचत हावय? हमन दूनों झन के बीच में कोई खटपट भी नहीं होय हे, अउ मैं ओला बिकट मया घलो करथंव। बेटा, पर ओहा तोर से मया नहीं करे रे। मैं समझ गया, तैं जानबूझ के ये सब बोलत हस ना, ताकि हमर दूनों झन के बीच में आगी लग जावे, अइसे कहिके। अरे, कभू कोनो सास बहू के बीच में पटे हे जेन, अब पटही। अरे, बड़ा आगी लगाने वाला। एला कइसे विश्वास दिलाओं? संगवारी हो, आज की डेट में नौकरी खोजना बड़ मुश्किल काम हे, पर अगर एक ही टेस्ट देके घर बैठे नौकरी मिल जाए त का बात हे। री लेवल के टेस्ट दिला के घर बैठे जॉब मिल सकत हे। जैसे कि री लेवल के जरिए ही निशा 10 साल के गैप के बाद बिजनेस डेवलपमेंट में करियर शुरू करिस। सार्थक हा कॉमर्स में पढ़ाई करे के बावजूद सॉफ्टवेयर डेवलपमेंट में जॉब पाइस। शुभम भी हा यूपीएससी के लिए ब्रेक लिए रिसे, पर री लेवल में टेस्ट देवा के प्रोडक्ट मैनेजमेंट में नया करियर शुरू करिस। स्विगी, ओला, अपग्रेड जैसे बड़े-बड़े 200 कंपनीज मन री लेवल के जरिए भर्ती लेथे। री लेवल अपन प्लेस्ड कैंडिडेट मन ला गिफ्ट भी देथे, जैसे कि मैकबुक, आईफोन, एप्पल वॉच। री लेवल अब तक 30 करोड़ रुपए से भी ज्यादा के जॉब दिवा चुके हे। पिछले महीना ही 36 लाख रुपए तक के जॉब देवा हे। कुछ दिन पहले ही री लेवल ह पांच नया टेस्ट लाए हे, जैसे कि project associate, graphic design, finance, mechanical engineering, electrical engineering। मतलब अब आप टोटल 18 कैटेगरी में टेस्ट देवा सकत हव। त अगर आप भी बिना डिग्री के, बिना एक्सपीरियंस के जॉब पाना चाहत हव, त तुरंत साइन अप करव। लिंक ल मैं डिस्क्रिप्शन में दिए हवं। कइसे मैं कहूँ मोला प्यार हो गे ना, कइसे मैं कहूँ मोला प्यार हो गे ना। मार गाना घलो गाथे निपोरवी हा, काकर संग एला प्यार हो गे हे। हाँ मालती, बोल रे रेमटी। अइसे? मोरोच तो वही हाल हे वो। ए बगलू हा ना, महू ला कहूँ घुमाए नी ले गए। त कहाँ ले जात हस माँ? चल तो पहिली। अरे। सुन। नवा साड़ी लेहे ल कहिथंव त एकदम झल्ला जथे। एक साल ले एक्के साड़ी ल घेटत हंव। महूं एकदम परेशान हंव, एकदम हलाकान हंव ए बगलू के मारे। महूं जल्दी तलाक लूहूं एखर से। ये तो मोर नाम लेवत हे। अरे गधा, ओला छोड़, तलाक लेहा कहत हे, तेला सुन। महूँ ना एकदम परेशान हों, एकदम हलाकान हों बबलू से। कोई काम के आदमी नहीं है। महूँ जल्दी तलाक लूहूँ। मैं यहाँ खुश नहीं हूँ मालती, मैं तलाक लेहाँ। तलाक? मोर दिमाग के बंद हो गे हे लाक। फलानिन काबर लेहूँ कहत हे मोर से तलाक? माँ, अगर फलानिन मोला छोड़ दिही अकेला, त तो मैं हो जाहूँ एकदम थकेला। तैं काबर रोथस रे? ओला जान दे, वैसे भी वो ह मोला फुटे आँखी पसंद नइ रिसे। मैं ओकर से अच्छा अउ सुंदर लड़की तोर बर लेके आहूँ, तैं चिंता झन कर। अभी अधेड़ उमर में कोन टूरी बिहाही मोर से माँ? अरे अधेड़ कहाँ हस बेटा, तैं तो कतना जवान हस, एक से एक टूरी तोर बर लेके आहाँ, तैं चिंता झन कर, जान दे ओला। लेकिन वो ऐसे काबर कहत हे, मैं पूछ के आवत हूँ। अरे रे रे, पूछे के जरूरत नहीं है, ओला पता नहीं चलना चाहिए कि हमन ओकर प्लान ला जान डारे हन। जान दे ओला। अच्छा सिला दिया तूने मेरे प्यार का, अरे अच्छा सिला दिया तूने मेरे प्यार का, यार ने ही लूट लिया घर यार का। ये का मनहूस कस गाना गात हस? कैसे? तोला पसंद नहीं आइस? बिल्कुल नहीं आइस। गाना गाना है तो ऐसे गा, दिल संभल जा जरा, फिर मोहब्बत करने चला है तू। फिर मोहब्बत? ये तो धोखेबाजी वाला गाना है। आज का खाबे बता, तोर पसंद के साग बनाहूँ। अच्छा, मोर पसंद के काबर? तैं मोर डार्लिंग अस ना, तेखर बर। अंते के कर लिए है प्लानिंग, अउ मोला कहत हे डार्लिंग। हाय रे मोर सोना। अरे कैसे करत हस, माँ देखत हे। हाय रे मोर सोना, लजावत हस? दिखावा के जमाना है बेटा। दिखावा तुमन करत हो या, मैं तो इमन से भक्कम मया करथों। वाह रे लबरी, कतका लबारी मारथस। का लबारी? एती मया के दिखावा करत हस, अउ ओती तलाक लेहे के प्लान बनावत हस। का? तलाक? ऐसे हैरान होवत हे। देख तो माँ, एकर ओवर एक्टिंग ला, आके देख तो। तोला कोन बताइस हे तलाक वाले बात ला? मैं और माँ हमन खुद सुने हन। तैं काला फोन में कहत रहे कि तोला यहाँ बिल्कुल अच्छा नहीं लगे और तोला मोर से तलाक चाहिए। हाँ, हमन खुद सुने हन। जा, जा, ले ले जा तैं तलाक, लेकिन याद रखबे, मोर जैसे तोला अउ कोनो नहीं मिले। हे भगवान, वो तलाक वाले बात पूरा झूठ रहिस हे, झूठ। अब पकड़ा गिस तो झूठ बोलत हस। मोर सहेली है ना मालती, ओह दिन भर मोला फोन करके अपन पति के रोना रोवे, मोर पति दरुहा हे, मोला मारथे, मोला प्यार नहीं करे कहिके। अउ मोला कथे कि तोर पति कतना अच्छा हे, तोर कतना ख्याल रखथे, तोला कतना मया करथे कहिके। तैं कितना किस्मत वाली हस कहिथे, अउ अइसने कोनो तारीफ करही त हमर मया ल कोकरो नजर नहीं लग जाही? त ओखर बात ला काटे बर अइसने कहि देथों कि महूँ खुश नहीं हों, तलाक लूहूँ कहिके, ताकि हमर मया ला ककरो नजर मत लगे। ऐसे? हाँ, वही ना, आधा अधूरा बात ला सुन के मोर मया म शक करे तैं हा। पक्का एमा भड़काए होही। थोड़किन भोरहा हो गया बेटी। वैसे फलानिन, मोला ना तोर तलाक वाले बात में ना बिल्कुल विश्वास नहीं होत रहिसे। वो तो माँ के कहे मा। अच्छा, माँ के कहे मा तैं मोर ऊपर शक करे? तोला तो मोर मया ऊपर भरोसा रखना चाहिए रहिसे। अब मैं यहाँ एक पल नहीं रुकों। फलानिन, इतना छोटे से बात में घर ला छोड़ के झन जा। यहाँ नहीं रुकों मतलब ए अंगना में नहीं रुकों। मैं जाथों रंधनी खोली, तोर बर साग बनाए। गजब दिन भइगे राजा तोर संग मा नइ देखेंव खल्लारी मेला वो। चक्कर मा घोड़ा नइ छोड़ंव मैं जोड़ा, झुलाहूँ तोला वो, आय झुलाहूँ तोला वो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन एक बात बतावा, आप मन वीडियो ला देखथा कि सब्सक्राइब भी करथा चैनल ला? आज तक 1 मिलियन भी नहीं पहुंचे हमर चैनल हा। और संगवारी हो, जल्दी से 1 मिलियन कर देवा सब्सक्राइबर काउंट ला, और वीडियो ला लाइक जरूर कर दे करा, और हाँ, कमेंट करके बतावा कि हमर वीडियो कैसे लगथे आप मन ला। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।